भगेवन कुर्साचे कुर्वे निवार आमच्या देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. सोम्याच्या बडव्यान मरिये बरी कबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भी संभावले. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सोम्याचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आबळे सोम्याची साखर तुझ्या शब्दाप्रमाणे नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सोम्याचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आणि पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस जालो आणि आमच्यामध्ये अंजियालो. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सोम्याचा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंते मरिये देवाचे माये आणि पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाचे माये आम्हा पसोत विनंती कर माग्या येसुम्या भटव्यान बरी खबर दिल्यावर ख्रिस्तान पण घेतले आम्ही आमच्या कष्ट आणि कुसवाबी जीवनपणाचा आनंद तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने म्हणून आम्ही मागतो त्यास ख्रिस्त आमच्या सोम्या मरी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या देवा गेल्या भडव्या श्रेष्ठ भडिया आमच्या बाप्पा सर्गेंच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम खायो तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारात जाव. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सुव्यासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे माये आम्हा पापियां खातीर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र म्या सगळ्या आम्ही दिंबेर पडया आमची तकलीफ गाऊन सक्रामेंतांत आसच्या जेजूक आमच्या मध्ये स्वागत करया ताका आमचो मान बघून ताका आम्ही नमस्कार करया. हालेलुया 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 हालेलुया
Oh sacrament most holy, oh sacrament divine, Holy, O give sacrament and all divine, thanksgiving all be praise and every all moment thanksgiving thy. be Oh every moment sacrament most O holy, sacrament oh most holy, sacrament divine, sacrament all divine, praise and all all praise and all thanksgiving thanks and all be every thanksgiving moment be thine. every Oh moment thine. sacrament most holy, Sacrament oh most holy, sacrament divine, sacrament all divine, praise all and all praise and all thanksgiving thanksgiving be every be moment every thine. moment thine. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, hallelujah, Yeso hallelujah, keto hallelujah, keso hallelujah, keto hallelujah, keso, hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. Thank you, hallelujah, Jesus. Hallelujah, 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 keso hallelujah. keso keso, hallelujah, hallelujah, I hallelujah, worship royal priesthood. Come and praise Him, holy nations. Worship worship Jesus, Jesus. our Redeemer. He is Is precious, precious, King King of of glory. Come and glory. worship. Come Come and and worship royal priesthood. Royal Royal priesthood, come and priesthood. praise Him. Come Come and praise and praise holy Him. nations. Holy Worship nation, Jesus, worship Jesus, Jesus, our Redeemer. our our Redeemer. He is precious, He is He is King precious, of King glory. of King of Dunia hatoiruban glory. kieun aratsia. Eunarasia, Praised Yazaka. Preciaza, Hogorsia Tachanavat. Horsia, Tachanavat. Arasia Tachanavat, Jesus Somia. Arasia, Jesus La umya, dicto. mola dito, Rai Mahimeso. rai mai meso, Hallelujah. hallelujah, Hallelujah. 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 Yes, Lord. Lord, I Hallelujah. worship you, Lord. Hallelujah. Hallelujah. Yes, Lord, I worship you. Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. Yeah, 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 yeah. Hallelujah. John 12:46. John 12:46. Sakramentat ascha Jesuचे आमची नदर कंसोव्या. Sakramentat ascha Jesuचे आमची नदर कंसोव्या. या सक्रमेंटान जाऊन आमची
ताचो उजवाड फांगते आसा. जॉन 12:46 हांव या संवसाराक एक उजवाड कसो आयला. देखून म्हाका सत म्हणटा तो काळोखांत उरसना. म्हाका सत म्हणटा तो काळोखांत उरसना. कित्याक हांव आयला या संवसाराक. हांव येदळस आयला. हांव येदळस आयला या भोव सक्रामेंतान, हे भोव पवित्र सक्रामेंतान उंड्या रुपार आसो जेजू म्हणटा हांव येदळस तुज्या संवसारान, तुज्या जिवीत म्हणल्या संवसारान, तुझे कुटुंब म्हणल्या संवसारान, तुझे काम म्हणल्या संवसारान हांव आयला. हांव एक उजवाड कसो आज तुझ्या जिवितांत हांव आयला. हांव तुझ्या जिवितांत उजवाड फांकोवचो, तुका काळोखांतल्यान भायर हाडचो. तुझ्या काळोखांतल्यान तुका भायर हाडचो. आज तू काळोखांत आसाय, आज संपूर्ण तरान मुझे फाती. आज मुझेर फाती येवचो. केदीस काळोखांत उरसोना. काळोखांत उरसोना. Psalm 18:28 सर्वेस्परा तोच म्हजो दिवो, म्हजो देव म्हज्या काळोखांत उजवाड फांकयता. आज या सक्रामेंतांत आसलो जेजू जिवो आसा. या सक्रामेंतांत आसलो जेजू आज या लयन आसल्या हर एकल्या लागीं उलयता. ताचे उतर, जिवे उतर आज आमच्या जिवितांत काम करता. आज ते उतर म्हणटा, आज ते उतर आमकां म्हणटा हांव तुझ्या जिवितांत एक उजवाड जावन येयला. घे उजवाडाक, स्वीकार कर उजवाडाक, स्वीकार कर उजवाडाक. मालाकी 3:20 ताच्या किरणांनी भलायकी आसा, ताच्या किरणांनी सुटका आसा. या उजवाडा मुखार काळोखाची पदवी ठिकाणा रावंक सकना. आज कसली काळोखाची पदवी अंकाराची सकत आमकां सकत जावंक पुरो. आज सक्रामेंतांत असल्या जेजूचेर आमची नदर घालया. दोनी हात आमचे वयर बारया. दोनी हात आमचे वयर बारया. आज सक्रामेंतांत आसलो जेजू, सक्रामेंतांत आसलो जेजू म्हणटा आज तो तुझ्या जिवितांत उजवाड जावन आसा. आज तुझ्या जिवितांत तो उजवाड जावन आसा. आज त्या उजवाडाक तुझ्या जिवितांत स्वीकार कर. त्या उजवाडाक तुझ्या जिवितांत स्वीकार कर. त्या उजवाडाचेर तुझी नदर घाल. आज तसो उजवाड ह्या घडये फांको दी आमच्या जिविताचेर. दोनी हात वयर बार, जिवीत समर्पण दिवं कंप्लीटली. जेजू तुवें सांगलाय जॉन 12:46 हांव ह्या संवसाराक उजवाड कसो आयला. मुजेर सत मानतलो, म्हाका सत मानतलो काळोखांत उरसना. सोम्या जेजू हांव तुजेर सत मानता. सोम्या म्हाका ह्या काळोखांतल्यान सुटका लाभय, काळोखाच्या सक्तेंतल्यान सुटका लाभय, काळोखाच्या बांदपासांतल्यान सुटका लाभय. ये सोम्या जेजू आज तुजो उजवाड म्हज्या जिवितांत फांकय. काळोख म्हज्या जिवितांत नापयस जावं दी. काळोखाची पदवी, अंकाराची सकत, सोलबोण्याची सकत, भिरांताची सकत आज म्हज्या जिवितांत नापयस जावं दी.
डिप्रेशन यस घड़िए सन्न संदी हालेलुया हालेलुया Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. परत एक पटी Hallelujah. Hallelujah. Luke chapter 10:17 उपरांत धाडलेले ते भावे 70 संतोषान पाठी आयले आणि म्हणाले सोम्या तुझे नाव काढल्यार देवसार सहित आमका खालचता सक्रामेंत असल्या जेजूची आमची नदर कसोया देवाचे उत्तर म्हणता फिलिप्पी घरांक बरयल्ल्या पत्रांत 2 अध्यायात 9व्या ओळीता 9, 10, 11 ओळ देवाचे उत्तर म्हणता आज ताका बापान दिले नाव सर्व नावाप्रास वर्ते नाव सर्व नावाप्रास वर्ते नाव सांब पाऊल म्हणता या संसारी बचावेक दिले दुसरे नाउंस ना Acts 2:21 तेद्वा सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक सडवण लागतले सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक सडवण लागतले मगाचे नाव ही बसावणी जावन आसा जेजूचे नाव उलो मारतल्या या घडये देवाचे उतर अर्ज सांगना सोम्याचे नाव उलो मारतल्यांक थोड्या तेंपान थोड्या वर्सान थोड्या दिसांनी ना सोम्याचे नाव उलो मारतल्या हर एकल्याक सर्वण लागतले या सगळ्या लागतले मगाचे नो कित्याक देवाचे उतर ते आज त्या सोम्याचे नाव गट्ट तळ्यान उलो मारया दोन्ही हातोयर बान गट्ट तळ्यान त्या सोम्याचे उलो माना नाव उलो मान गावया जेजू आज सोम्या हर एकलो सर्वण जगतलो जगतलो आज ना उलो मारतलो हर एकलो तुझे नाव उलो मारतला हर एकला सर्वण दिता बसायलाय नाव उलो मारतला हर एकला सुखा दिता बसायलाय तुझे नाव उलो मारतला हर एक सुखा मारता सगळ्या सोम्या जेजू तुझे नाव उलो मारतला हर एक तुझ्या भुरग्यांचो तुझे नाव उलो मारतला हर एकला तुझ्या भुरग्याच्या जीवितांत तुझे अजब अविस्मृत घडे सोम्या
तुझे नाव उलं म्हटलं हर एक तुझ्या भुरग्याच्या जीवित असले हर एक कोण्या पण कर सुनिया भुरग्यांक या गडे स्पर्श कर सुनिया तुझे नाव उलं म्हटलं हर एक तुझ्या भुरग्यांच्या जीवनात आज आज निश्चित तुझे बेसमान देव सुनिया जेजू आज तुझे नाव उलं म्हटलं हर एक भुरग्यांच्या कुटुंबाच्या जीवित आज आशीर्वाद घाल सुनिया या घडी या तुझ्या सुनिया आज कितले ना आईसीयू सुनिया सुनिया जेजू एक भाव जेजू Isaac 200 by 120 Sonia Jesu as Soniaचे नाव आम्ही ताज्यापासून बोला म्हणतो सोनिया नाही आलेले विंगट समस्या घेऊन याकडे येऊन जिम्मेर पडून मागून सोनिया सोनियाचे नाव उलं म्हटलं हर एकलं सर्वण जतलो सोनियाचे नाव उलं म्हटलं हर एकलं सर्वण जतलो सोनियाचे नाव सोनिया तुझे नाव कित्याक तुझे उत्तर संहिता तुझ्या उत्तर काढल्या तुझे नाव उलं मरल्यार पुरो देवसर सहित काळजता त्याची पदवी काळजता हर एक बांधपसा काळजता कुटवण वेतात तुझे नाव उलं मरल्यार पुरो तुझे नाव उलं मरल्यार पुरो प्रश्न तुका काळजता सगळे प्रश्न तुका काळजता सोनिया नावांचा पदवी तुझे नावांचा पदवी सोनिया तुझ्या नावाची पदवी द्यावी वर्गांच्या जीवितात तुझ्या नावाची पदवी द्यावी तुझ्या नावाची सकत द्यावी तुझ्या वर्गाची जीविताची याकडे स्पर्श कर आपण दोन्ही डोळे दांपून घट्ट धरा आपल्या जेजू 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 शेराला बरा जेजू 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 आपया दोन्ही हात वैरबान घट्ट धरा उला मला जेजू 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 तो मौज आहे ना तो लाग येता तो पैसा असताना तो लाग येता जेजूचे नाव उलं मरतला आज याकडे जेजू स्पर्श करण्याचा जेजू तुझ्या बेडच्या बगलेनसा तुझ्या बेडच्या बगलेनसा कोणाक राईट थंबच जॉइंट्स पेन जेजू याकडे स्पर्श करण्याचा जेजू याकडे स्पर्श करण्याचा ती पडापड जेजू काढून येता जेजूचे नाव उलमत जेजू कापई जेजू तुझ्या लागी असा जेजू तुझ्या लागी असा जेजू तुझ्या भुरग्याक आशीर्वादित करता जेजू तुझ्या भुरग्याक आशीर्वादित करता जेजू तुझ्या भुरग्याच्या पिढ्यात तक सुटकाला बेता जेजूचे नाव उलमत जेजूचे नाव उलमत जेजूचे नाव उलमत जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात जेजूच्या नावात भुरग्यांच्या देण्यापासून माग भुरग्यांच्या देण्यापासून सांग जेजू आज म्हाका भुरग्यांचे देणे दी सम्या आपण सगळ्या म्हजो गर्व फळाभरीत कर जेजू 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 तुवें आपटा म्हणशेर हांव तुजो हात तुज्या हाजरपणांत पैसो सुन्या जेजू आज तुवें म्हाका हात लायता म्हणशेर हांव तुका सुन्या जेजू जेजू आज म्हाका हात लाय जेजू आज सम्या जेजू जेजू तू संवसाराचो उजवाड जेजू तू म्हज्या जिवितान उजवाड जावन आयला सम्या जेजू तुजो उजवाड म्हज्या जिवितान फळकय जेजू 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 रिया जेजू कुलमा जेजू कुलमा जेजू कुलमा जेजू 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 Jesus, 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 तुझ्या जाग्याची केस कितल्या वर्सांत हांव चलोवन आसा जेजूक उलो मार जेजूक सांग जेजू आजच सोम्या या केसीत हांव सुटका दी या केसीत हांव सुटका दी जेजू या केसीत हांव सुटका दी
जेजू तुझो भुरगो निराश चला जेजू तुझो भुरगो निराश चला आज ताच्या भावात धडळला आज ताका फुडार कितें जाता कळीत ना फुडारान काळो कसल्या बरी सांगता आज देवाचे उतर म्हणता जॉन 12:46 क्लेम कर हांव तुझ्या जिवितांत उजवाड कसो आयला हांव या संवसाराक उजवाड कसो आयला म्हाका सत मानतलो केदीस काळोखांत उरसना पूत काळोखांत उरना नेव्हर तुजो पूत काळोखांत उरोंक जायना उजवाडाचो भुरगो काळोखांत उरोंक जायना आज ताका सुटका आसा जेजूच्या नांवान ताच्या उतराच्या बळान जेजूच्या अमले रक्ताच्या बळान सुटका आसा जेजू आपय तुजो भुरगो काळोखाच्या पद्दतान भायर येता जेजूक उलो मार जेजूचे नांव तुज्या वंटार घे जेजू Thank you Jesus जेजू सुभार जणांक जेजू स्पर्श करना सांग जेजूचे नाव उलो मार जेजू आज आपण जेजू सक्रमेंतान तावन तुझी तयार दिस्ट काल जेजू तुझेर म्हणटा तुझे उतर म्हणटा जेजू खणवळायन भरलो जेजू खणवळायन भरलो जेजू खणवळायन भरले खाली सोम्या जेजू खणवळायची खाली आज तुझे सोम्या खणवळायन मुझे पळे सोम्या काकुट कर सोम्या राईट कानात दुख असा भितर तो कुर्ल्या परिजता या फडा पडसा जेजू तुका स्पर्श करना Shiara bara Jesus तुझे नाव तुझे कुटुंब बचाव करून एक नाव पुरो जेजूचे नाव जेजूचे नाव तुका जावं पुरो गोमट्या लागी ग्रोथ आसा जेजूक समर्पण दिया घडये गांठ आसा जावं पुरो जेजूक समर्पण दे Thank you, Jesus. Sacramento das legislações, आमची नजर कोसोया. थोडो वेळ 1-2-3 मिनिटां कोणाकी टेस्टमनी दिवंक कसो जाल्यार या
कोणाकी टेस्टमनी दिवंक आसा. तुमचो माईक अनम्यूट कर, टेस्टमनी दिया. आखरी एक आशीर्वाद घेवच्या पयले तुमची टेस्टमनी दिवंक आसल्यार तुमचो माईक अनम्यूट कर, तुमची टेस्टमनी दिया. खासगी अर्घा दिवंक आसा जाल्यार असल्या कडेच माईक म्यूटूच आसूं दी. त्या सोम्याक दोन उतरांनी म्यूटर असल्या कडेच त्या सोम्या कडेन उलया. त्या सोम्याक ऐकल्यार पुरो. अर्घा दिया. ह्यो नवो म्हयनो ताणें दिला आमकां. ह्या म्हयन्यान ताणें ह्यो म्हयनो हर एकल्याक एक आशीर्वादाचो म्हयनो जावन ताणें दिला. लेफ्ट शोल्डर पेन, फ्रोजन शोल्डर, हात वयर उखलूंक जायना जावंक. जेजू तुका ह्या रिलीज करता आसा. पण ती दूख आतां उणें जाल्या. देवान आयल्या दूख. जेजू करका दी. आमच्या कुटुंबापासून, आमच्या भुरग्यां-पासून सर्व वायटा विघ्नांतां, अनवरांतां, पिडेतां, ऍक्सिडेंटांतां टाकल्यार अर्घा दी. जे कितें तुवें चिंतिल्लें तें जावना. कित्याक जेजू तुज्या जिवितांत व्हरती कामां करता आसा. ताच्या खातीर वेट कर. जेजू तुजो हात सोडना. जॉन 12:46 म्हाका सत मानतलो केदींच काळोखांत उरसना. काळोखांत उरसना. ताका सत मानतलो काळोखांत उरसना. नेवर. जेजूचें उतर. जेजू फट मारना. जेजू सत सांगता. ताका सत मानतलो काळोखांत उरूंक सकना. नो. ताचें काम अर्द्यार सोंपयना. अर्द्यार रावयना. Psalm 138:8 ताचें काम अर्द्यार सोंपयना. थँक यू जीसस. अर्घान जेजू. थँक यू जीसस. आमची तकली आमी बागोवया. बोमकडा सोम्या. तुझे उतर सांगता सोम्या. तुवें बसायलाय सोम्या. हांव ह्या संवसाराक एक उजवाड कसो आयला आनी म्हाका सत मानतलो काळोखांत उरसना. सोम्या ह्या तुज्या उतराचेर फात येता सोम्या. तुजेर हांव म्हजो भरवसो दवरता सोम्या. हांव तुका सत मानता. तुज्या उतरांक सत मानता. पवित्र सभा शिकयता ती हर एक सता भावार्थाची हांव सत मानता. ह्या भोव पवित्र साक्रामेंतांत आसचे तुजे हजारपण सोम्या. हांव सत मानता. हांव सत मानता. हांव काळोखांत उरना. म्हजें कुटुंब काळोखांत उरना. कित्याक हांवें तुजेर सासनीक उजवाडाचेर पातयेणी दवरल्या. सोम्या म्हजें सगळें कुटुंब आज तुज्या त्या उजवाडा भितर येवं दी. म्हजें सगळें कुटुंब त्या तुज्या उजवाडांत कवर जावं दी म्हणून मागता सोम्या. वो साक्रामेंट मोस्ट होली
O sacrament divine, sacrament all divine, praise and all all praise thanksgiving, and all be every thanksgiving, moment be thine. every moment O thine. sacrament O most sacrament most holy, sacrament divine, sacrament divine, all praise all and all praise and thanksgiving, all be every thanksgiving, moment be thine. every moment O thine. sacrament O sacrament holy, most holy, O sacrament divine, sacrament divine, all all praise and all praise and all thanksgiving thanksgiving, be be every every moment moment thine. thine. Praise the Lord. मगाचनो Praise the Lord. आजची सदैव कमी अर्घ देऊया. देवानं आमका हरी एकल्यान स्पर्श केला. विशेष तरान फाल्यां सकाळींच्या मागण्या उपरांत ब्रदर फ्रांसिस लोबोसो टॉक आसा झूम युट्यूबाचेर पवित्र आत्म्याचे विशयांत पॉवर ऑफ द होली स्पिरिट 12वो भाग 12th पार्ट 12 मी ऐका आणि हेरांक तुम्ही धाडा. आणि तशेंच सांजेर आमची इंटरसेसरी मागणी आसा झूमाचेर तुम्ही जॉइन जाया. ते तुमकां हर एकला येसो दीस आशिर्वादांनी बेसावांनी आणि कृपेन भरून दी. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord. God bless you. Thank you, Lord. Okay.